जय श्री कुल देवता। जब जीवन में बाधाएं बार बार सामने आने लगे, मन अस्थिर हो जाए और हर प्रयास अधूरा महसूस हो, तब केवल एक पाठ नहीं, निरंतर साधना आवश्यक होती है। पंचमुखी हनुमान के इस स्तोत्र के 11 पाठ भय, बाधा, मानसिक असंतुलन और अदृश्य संकटों के समय अंतरात्मा में स्थिरता और संरक्षण का भाव जगाते हैं। श्रद्धा और संयम के साथ 11 पाठों का नियमित श्रवण करें, क्योंकि यह साधना केवल सुनने की नहीं, अविराम विश्वास और धैर्य की परीक्षा है। श्री पंचमुखी हनुमान स्तोत्रम। पंचवक्त्रम महावीरम रामदूतं महाबलं वन्दे वानरनाथं तं मारुतिं भयभञ्जनं हनुमन्तं महाकायं सर्वशास्त्रविशारदं पञ्चाननं विस्मराम्यद्य सर्वदा भक्तवत्सलं। पूर्वे हनुमत्संज्ञं दक्षिणे नरसिंहकं पश्चिमे गरुडाकारं वायव्ये हयवक्त्रकं ईशाने वरदं शान्तं शत्रुसैन्यविनाशनं पंचवक्त्रं महातेजः सर्वरक्षाप्रदायकं काञ्चनाभं महावक्त्रं ज्वलत्कुण्डलमण्डितं पद्मनेत्रं विशालाक्षं वन्दे मारुतनन्दनं दृढदेहं महावीर्यं पर्वताभं निरामयं सर्वदा चिन्तये नित्यं हनुमन्तं महाबलं रामहृदयनिवासं च सीताशोकविनाशनं लक्ष्मणप्राणदातारं वन्देऽहं पवनात्मजं पञ्चभूतात्मकं शान्तं कालभैरवसंयुतं ध्यानगम्यं महावीरं भजेऽहं मारुतिं सदा अञ्जनीगर्भसम्भूतं वायुपुत्रं महाबलं स्मरामि सततं नित्यं पंचवक्त्रं हनुमतम् एवं स्तुत्वा महावीरं पंचवक्त्रं हनुमतं शान्तचित्तो भवेद्भक्तः रामकृपां समाप्नुयात्। पंचवक्त्रं महावीरं रामदूतं महाबलं वन्दे वानरनाथं तं मारुतिं भयभञ्जनं हनुमन्तं महाकायं सर्वशास्त्रविशारदं पञ्चाननं विस्मराम्यद्य सर्वदा भक्तवत्सलं। पूर्वे हनुमत्संज्ञं दक्षिणे नरसिंहकं पश्चिमे गरुडाकारं वायव्ये हयवक्त्रकं ईशाने वरदं शान्तं शत्रुसैन्यविनाशनं पंचवक्त्रं महातेजः सर्वरक्षाप्रदायकं काञ्चनाभं महावक्त्रं ज्वलत्कुण्डलमण्डितं पद्मनेत्रं विशालाक्षं वन्दे मारुतनन्दनं दृढदेहं महावीर्यं पर्वताभं निरामयं सर्वदा चिन्तये नित्यं हनुमन्तं महाबलं रामहृदयनिवासं च सीताशोकविनाशनं लक्ष्मणप्राणदातारं वन्देऽहं पवनात्मजं पञ्चभूतात्मकं शान्तं कालभैरवसंयुतं ध्यानगम्यं महावीरं भजेऽहं मारुतिं सदा अञ्जनीगर्भसम्भूतं वायुपुत्रं महाबलं स्मरामि सततं नित्यं पंचवक्त्रं हनुमतम्
एवं स्तुत्वा महावीरं पंचवक्त्रं हनुमतं शान्तचित्तो भवेद्भक्तः रामकृपां समाप्नुयात्। पंचवक्त्रं महावीरं रामदूतं महाबलं वन्दे वानरनाथं तं मारुतिं भयभञ्जनं हनुमन्तं महाकायं सर्वशास्त्रविशारदं पञ्चाननं विस्मराम्यद्य सर्वदा भक्तवत्सलं। पूर्वे हनुमत्संज्ञं दक्षिणे नरसिंहकं पश्चिमे गरुडाकारं वायव्ये हयवक्त्रकम् ईशाने वरदं शान्तं शत्रुसैन्यविनाशनं पञ्चवक्त्रं महातेजः सर्वरक्षाप्रदायकं काञ्चनाभं महावक्त्रं ज्वलत्कुण्डलमण्डितं पद्मनेत्रं विशालाक्षं वन्दे मारुतनन्दनं दृढदेहं महावीर्यं पर्वताभं निरामयं सर्वदा चिन्तये नित्यं हनुमन्तं महाबलं रामहृदयनिवासं च सीताशोकविनाशनं लक्ष्मणप्राणदातारं वन्देऽहं पवनात्मजं पञ्चभूतात्मकं शान्तं कालभैरवसंयुतं ध्यानगम्यं महावीरं भजेऽहं मारुतिं सदा अञ्जनीगर्भसम्भूतं वायुपुत्रं महाबलं स्मरामि सततं नित्यं पञ्चवक्त्रं हनुमतम्। एवं स्तुत्वा महावीरं पञ्चवक्त्रं हनुमतं शान्तचित्तो भवेद्भक्तः रामकृपां समाप्नुयात्। पञ्चवक्त्रं महावीरं रामदूतं महाबलं वन्दे वानरनाथं तं मारुतिं भयभञ्जनं हनुमन्तं महाकायं सर्वशास्त्रविशारदं पञ्चाननं विस्मराम्यद्य सर्वदा भक्तवत्सलं। पूर्वे हनुमत्संज्ञं दक्षिणे नरसिंहकं पश्चिमे गरुडाकारं वायव्ये हयवक्त्रकम् ईशाने वरदं शान्तं शत्रुसैन्यविनाशनं पञ्चवक्त्रं महातेजः सर्वरक्षाप्रदायकं काञ्चनाभं महावक्त्रं ज्वलत्कुण्डलमण्डितं पद्मनेत्रं विशालाक्षं वन्दे मारुतनन्दनं दृढदेहं महावीर्यं पर्वताभं निरामयं सर्वदा चिन्तये नित्यं हनुमन्तं महाबलं रामहृदयनिवासं च सीताशोकविनाशनं लक्ष्मणप्राणदातारं वन्देऽहं पवनात्मजं पञ्चभूतात्मकं शान्तं कालभैरवसंयुतं ध्यानगम्यं महावीरं भजेऽहं मारुतिं सदा अञ्जनीगर्भसम्भूतं वायुपुत्रं महाबलं स्मरामि सततं नित्यं पञ्चवक्त्रं हनुमतम्। एवं स्तुत्वा महावीरं पञ्चवक्त्रं हनुमतं शान्तचित्तो भवेद्भक्तः रामकृपां समाप्नुयात्। पञ्चवक्त्रं महावीरं रामदूतं महाबलं वन्दे वानरनाथं तं मारुतिं भयभञ्जनं हनुमन्तं महाकायं सर्वशास्त्रविशारदं पञ्चाननं विस्मराम्यद्य सर्वदा भक्तवत्सलं।
पूर्वे हनुमत्संज्ञं दक्षिणे नरसिंहकं पश्चिमे गरुडाकारं वायव्ये हयवक्त्रकम् ईशाने वरदं शान्तं शत्रुसैन्यविनाशनं पञ्चवक्त्रं महातेजः सर्वरक्षाप्रदायकं काञ्चनाभं महावक्त्रं ज्वलत्कुण्डलमण्डितं पद्मनेत्रं विशालाक्षं वन्दे मारुतनन्दनं दृढदेहं महावीर्यं पर्वताभं निरामयं सर्वदा चिन्तये नित्यं हनुमन्तं महाबलं रामहृदयनिवासं च सीताशोकविनाशनं लक्ष्मणप्राणदातारं वन्देऽहं पवनात्मजं पञ्चभूतात्मकं शान्तं कालभैरवसंयुतं ध्यानगम्यं महावीरं भजेऽहं मारुतिं सदा अञ्जनीगर्भसम्भूतं वायुपुत्रं महाबलं स्मरामि सततं नित्यं पञ्चवक्त्रं हनुमतम् एवं स्तुत्वा महावीरं पञ्चवक्त्रं हनुमतं शान्तचित्तो भवेद्भक्तः रामकृपां समाप्नुयात् पञ्चवक्त्रं महावीरं रामदूतं महाबलं वन्दे वानरनाथं तं मारुतिं भयभञ्जनं हनुमन्तं महाकायं सर्वशास्त्रविशारदं पञ्चाननं विस्मराम्यद्य सर्वदा भक्तवत्सलं पूर्वे हनुमत्संज्ञं दक्षिणे नरसिंहकं पश्चिमे गरुडाकारं वायव्ये हयवक्त्रकम् ईशाने वरदं शान्तं शत्रुसैन्यविनाशनं पञ्चवक्त्रं महातेजः सर्वरक्षाप्रदायकं काञ्चनाभं महावक्त्रं ज्वलत्कुण्डलमण्डितं पद्मनेत्रं विशालाक्षं वन्दे मारुतनन्दनं दृढदेहं महावीर्यं पर्वताभं निरामयं सर्वदा चिन्तये नित्यं हनुमन्तं महाबलं रामहृदयनिवासं च सीताशोकविनाशनं लक्ष्मणप्राणदातारं वन्देऽहं पवनात्मजं पञ्चभूतात्मकं शान्तं कालभैरवसंयुतं ध्यानगम्यं महावीरं भजेऽहं मारुतिं सदा अञ्जनीगर्भसम्भूतं वायुपुत्रं महाबलं स्मरामि सततं नित्यं पञ्चवक्त्रं हनुमतम् एवं स्तुत्वा महावीरं पञ्चवक्त्रं हनुमतं शान्तचित्तो भवेद्भक्तः रामकृपां समाप्नुयात् पञ्चवक्त्रं महावीरं रामदूतं महाबलं वन्दे वानरनाथं तं मारुतिं भयभञ्जनं हनुमन्तं महाकायं सर्वशास्त्रविशारदं पञ्चाननं विस्मराम्यद्य सर्वदा भक्तवत्सलं पूर्वे हनुमत्संज्ञं दक्षिणे नरसिंहकं पश्चिमे गरुडाकारं वायव्ये हयवक्त्रकम् ईशाने वरदं शान्तं शत्रुसैन्यविनाशनं पञ्चवक्त्रं महातेजः सर्वरक्षाप्रदायकं काञ्चनाभं महावक्त्रं ज्वलत्कुण्डलमण्डितं पद्मनेत्रं विशालाक्षं वन्दे मारुतनन्दनं
दृढदेहं महावीर्यं पर्वताभं निरामयं सर्वदा चिन्तये नित्यं हनुमन्तं महाबलं रामहृदयनिवासं च सीताशोकविनाशनं लक्ष्मणप्राणदातारं वन्देऽहं पवनात्मजं पञ्चभूतात्मकं शान्तं कालभैरवसंयुतं ध्यानगम्यं महावीरं भजेऽहं मारुतिं सदा अञ्जनीगर्भसम्भूतं वायुपुत्रं महाबलं स्मरामि सततं नित्यं पञ्चवक्त्रं हनूमतम् एवं स्तुत्वा महावीरं पञ्चवक्त्रं हनूमतं शान्तचित्तो भवेद्भक्तः रामकृपां समाप्नुयात् पञ्चवक्त्रं महावीरं रामदूतं महाबलं वन्दे वानरनाथं तं मारुतिं भयभञ्जनं हनुमन्तं महाकायं सर्वशास्त्रविशारदं पञ्चाननं विस्मराम्यद्य सर्वदा भक्तवत्सलं पूर्वे हनुमत्संज्ञं दक्षिणे नरसिंहकं पश्चिमे गरुडाकारं वायव्ये हयवक्त्रकम् ईशाने वरदं शान्तं शत्रुसैन्यविनाशनं पञ्चवक्त्रं महातेजः सर्वरक्षाप्रदायकं काञ्चनाभं महावक्त्रं ज्वलत्कुण्डलमण्डितं पद्मनेत्रं विशालाक्षं वन्दे मारुतनन्दनं दृढदेहं महावीर्यं पर्वताभं निरामयं सर्वदा चिन्तये नित्यं हनुमन्तं महाबलं रामहृदयनिवासं च सीताशोकविनाशनं लक्ष्मणप्राणदातारं वन्देऽहं पवनात्मजं पञ्चभूतात्मकं शान्तं कालभैरवसंयुतं ध्यानगम्यं महावीरं भजेऽहं मारुतिं सदा अञ्जनीगर्भसम्भूतं वायुपुत्रं महाबलं स्मरामि सततं नित्यं पञ्चवक्त्रं हनूमतम् एवं स्तुत्वा महावीरं पञ्चवक्त्रं हनूमतं शान्तचित्तो भवेद्भक्तः रामकृपां समाप्नुयात् पञ्चवक्त्रं महावीरं रामदूतं महाबलं वन्दे वानरनाथं तं मारुतिं भयभञ्जनं हनुमन्तं महाकायं सर्वशास्त्रविशारदं पञ्चाननं विस्मराम्यद्य सर्वदा भक्तवत्सलं पूर्वे हनुमत्संज्ञं दक्षिणे नरसिंहकं पश्चिमे गरुडाकारं वायव्ये हयवक्त्रकम् ईशाने वरदं शान्तं शत्रुसैन्यविनाशनं पञ्चवक्त्रं महातेजः सर्वरक्षाप्रदायकं काञ्चनाभं महावक्त्रं ज्वलत्कुण्डलमण्डितं पद्मनेत्रं विशालाक्षं वन्दे मारुतनन्दनं दृढदेहं महावीर्यं पर्वताभं निरामयं सर्वदा चिन्तये नित्यं हनुमन्तं महाबलं रामहृदयनिवासं च सीताशोकविनाशनं लक्ष्मणप्राणदातारं वन्देऽहं पवनात्मजं पञ्चभूतात्मकं शान्तं कालभैरवसंयुतं ध्यानगम्यं महावीरं भजेऽहं मारुतिं सदा
अञ्जनीगर्भसम्भूतं वायुपुत्रं महाबलं स्मरामि सततं नित्यं पञ्चवक्त्रं हनूमतम् एवं स्तुत्वा महावीरं पञ्चवक्त्रं हनूमतं शान्तचित्तो भवेद्भक्तः रामकृपां समाप्नुयात्। पञ्चवक्त्रं महावीरं रामदूतं महाबलं वन्दे वानरनाथं तं मारुतिं भयभञ्जनं हनुमन्तं महाकायं सर्वशास्त्रविशारदं पञ्चाननं विस्मराम्यद्य सर्वदा भक्तवत्सलं पूर्वे हनुमत्संज्ञं दक्षिणे नरसिंहकं पश्चिमे गरुडाकारं वायव्ये हयवक्त्रकम् ईशाने वरदं शान्तं शत्रुसैन्यविनाशनं पञ्चवक्त्रं महातेजः सर्वरक्षाप्रदायकं काञ्चनाभं महावक्त्रं ज्वलत्कुण्डलमण्डितं पद्मनेत्रं विशालाक्षं वन्दे मारुतनन्दनं दृढदेहं महावीर्यं पर्वताभं निरामयं सर्वदा चिन्तये नित्यं हनुमन्तं महाबलं रामहृदयनिवासं च सीताशोकविनाशनं लक्ष्मणप्राणदातारं वन्देऽहं पवनात्मजं पञ्चभूतात्मकं शान्तं कालभैरवसंयुतं ध्यानगम्यं महावीरं भजेऽहं मारुतिं सदा अञ्जनीगर्भसम्भूतं वायुपुत्रं महाबलं स्मरामि सततं नित्यं पञ्चवक्त्रं हनूमतम् एवं स्तुत्वा महावीरं पञ्चवक्त्रं हनूमतं शान्तचित्तो भवेद्भक्तः रामकृपां समाप्नुयात्। पञ्चवक्त्रं महावीरं रामदूतं महाबलं वन्दे वानरनाथं तं मारुतिं भयभञ्जनं हनुमन्तं महाकायं सर्वशास्त्रविशारदं पञ्चाननं विस्मराम्यद्य सर्वदा भक्तवत्सलं पूर्वे हनुमत्संज्ञं दक्षिणे नरसिंहकं पश्चिमे गरुडाकारं वायव्ये हयवक्त्रकम् ईशाने वरदं शान्तं शत्रुसैन्यविनाशनं पञ्चवक्त्रं महातेजः सर्वरक्षाप्रदायकं काञ्चनाभं महावक्त्रं ज्वलत्कुण्डलमण्डितं पद्मनेत्रं विशालाक्षं वन्दे मारुतनन्दनं दृढदेहं महावीर्यं पर्वताभं निरामयं सर्वदा चिन्तये नित्यं हनुमन्तं महाबलं रामहृदयनिवासं च सीताशोकविनाशनं लक्ष्मणप्राणदातारं वन्देऽहं पवनात्मजं पञ्चभूतात्मकं शान्तं कालभैरवसंयुतं ध्यानगम्यं महावीरं भजेऽहं मारुतिं सदा अञ्जनीगर्भसम्भूतं वायुपुत्रं महाबलं स्मरामि सततं नित्यं पञ्चवक्त्रं हनूमतम् एवं स्तुत्वा महावीरं पञ्चवक्त्रं हनूमतं शान्तचित्तो भवेद्भक्तः रामकृपां समाप्नुयात्। श्रीपञ्चमुखी हनुमान स्तोत्रम् श्रीहनुमतार्पणमस्तु।